शरणं देवन् शरणं देवी शरणं देवन् पादं देवी पादं स्वामी पादं अय्यप्प पादं भगवाने भगवतिये ईश्वरे ईश्वरे देवने देविये शक्तने शक्तिये स्वामिये अय्यप्पो पल्लिकट्टु सबरिमलक्कु इरुमुडि कट्टु सबरिमलक्कु कत्तुं कट्टु सबरिमलक्कु कल्लुं मुल्लुं कालिकि मेट्टै एत्ति विडैया तूकि कदैया देह बलंदा पाद बलंदा यारै कान स्वामियै कान स्वामियै कंडा मोक्षं किट्टं स्वामी मारे अय्यप्प मारे नेयाभिषेकं स्वामिक्के कर्पूर दीपं स्वामिक्के पालाभिषेकं स्वामिक्के भस्माभिषेकं स्वामिक्के तेनाभिषेकं स्वामिक्के चन्दनाभिषेकं स्वामिक्के फूलाभिषेकं